ने, वा सुना दूं? आण दे। राजा भोज भानुमति की सुना दूं? हैं? उसमें कोई कच्ची बंदी नहीं है। ये है भाई, म्हारा भाई महेंद्र पाल शर्मा है, यू बात कहवैगा ज्ञान की। इब सुनियो। राजा भोज भानुमति रानी थी। भानुमति रानी 14 विद्या पढ़ रही थी। राजा भोज 14 विद्या नहीं पढ़ रहा था। रोज भानुमति रानी उसको न्यू कह करदी, महाराज जी 14 विद्या पढ़्या, वो मानने नहीं था। एक समय में उसके धोरै एक बाजीगर आ गया, तमाशा करण वाला गाम में, उस जो राजा भोज था उस गाम में। बोला, भाई तमाशा करना है। बोला, भाई राजा ने पूछा। हाँ। बोला, पूछ लो। बोला, हाँ भाई करवाओ तमाशा। तमाशा करण लाग गया। भानुमति रानी उसके दरबार में आ गए। भानुमति रानी झरोख्यां में को देखे, राजा भोज अपनी कचहरी ला रहा, उड़े बैठा। वो बाजीगर तमाशा करण लाग गया। करदे करदे अटके में। मजा आ रहा राजा भोज ने। बोला, भाई क्यों अटे? बोला, जी ना, मजा नहीं आया। बोला, क्यों भाई? बोला, इंद्र महाराज के बहुत बड़ा जंग हो रहा है, वहां जावांगे भी। और चलो राजा साहब, आप भी कुछ राजा हो, मदद करियो। राजा भोज नाट गया, वो कल्ला बाजीगर भी गया। बोला, जी इतने में आऊं, मेरी बाजीगरनी, मन्ने उरे पाणी चाहिए। बोले, उरे पाओगी भाई। रात ओ बाजीगर तो अपना ऊपर भी गया, ऊपर भी गया जे जाया पाछे एक बार उसकी दोनों महेंद्र। चाचा राम राम। राम, ठीक सै। ठीक है। दोनों बाहें आन पड़ी, फिर टांग आन पड़ी, धड़ आन पड़ी। भाई, भाई, ठीक। बोला, भाई, बड़ा बिघन हुआ, भाई, बड़ा सूत्रा सुनाया करता, बाजीगर तो बढ़िया था भाई, ये तो मर गया। बोले, भाई, दाह संस्कार करो। दाह संस्कार करण खातर बाजीगरनी बोली, मैं तो इसके गैल्ले सती होऊंगी। बैठ है। बोले, इसके गैल्ले सती होऊंगी, गलत बात नहीं आओगी। ठीक है, ठीक है, ठीक है। कौन है? बैठ। इतना ज्ञान जानू, गायक भी नहीं जान सकता मैं, चंद के रामफल का चेला हूँ। हाँ। सही। बोल नहीं था उसका। गायक सांग के सांग और कथा की कथा जाने करता रामफल मेरा गुरुजी। बोल नहीं था उसका। तेरे पिताजी? मेरे पिताजी तो जमा सारा ही है। आगा। अच्छा जी, ऐन पड़ी, बोले, भाई, बहुत माड़ा काम होया भाई, बहुत माड़ा काम होया भाई, इसका दाह संस्कार करो। बाजीगरनी बोली, जी, मैं तो गैल्ले सती हूँ। बोले, ना, तन्ने क्या ही कमी नहीं, उरे कुकरे रहो, अलग रहो, चाहे महल में, उरे दरबारा में, तेरे कोई घाटा नहीं। वो बोली, नहीं जी, मैं तो गैल्ले सती होऊंगी। दाह संस्कार करे, गैल्ले सती होगी वा। आगे दाह संस्कार करके बाजीगर तो फिर आ गया भाई, चिचली के तैन उल्टा ही। बोला, महाराज जी, बहुत भारी, बहुत भारी जंग था राजा का, तो उसका बहुत भारी जंग था, जमा मसां सूत आई है। और मैं हैरान हो गई, तेरी बेबे, तो दाह संस्कार करता है। अरे भाई, ये तू करता है भाई? बोला, महाराज जी, मेरी बाजीगरनी दो। बोला, भाई, तेरी बाजीगरनी कड़े? तो भाई, नूर नूर हो गई थी भाई, सारा संसार इसने पूछ लियो, सारे ने, गाम ने, ये बैठे, हम तो दाह संस्कार करके तेरे गैल्ले सती होगी। बोला, महाराज जी, मैं गरीब आदमी, मेरी कौन कहेगा, तेरी ये कहेंगे। झूठ ना बोलो जी, मेरी दे दो बाजीगरनी, मैं गरीब आदमी। बोला, नहीं भाई, गैल्ले सती होगी। बोला, जी, जे तेरा घर पाए जे फिर मेरा चोर? बोला, चोर भाई, राजा सच्चा था। बोला, बाजीगरनी। बोला, हाँ जी। बोला, आजे। बोला, आऊँ कुकर? राजा ने तो सात ताळा भीतर रोक रखी। बोले, राजा साहब है। राजा पजल हो गया, बहनचोद तो नालायक था। गल्ला सती हुई। गल्ला सती हुई। अर बहनचोद भीतर बोल रहा है। बोला, जी, ताले खुलवा दो। बोला, खोल दे भाई महाराज जी ताले, मेरी बाजीगरनी उरे है। खोल ले, लिकड़ आई। लिकड़ आई, जे बाजीगर अपने घर बिगजे है, उस पर दान मान लेके, क्यों वो तो तमाशा करूं था। राजा भोज घरां जाता फिर दरबारां में। भानुमती राणी ऊपर चौरंखा में बैठी देखे थी वो तमाशा। भानुमती राणी असल पाटी लेके पड़गी। बोले, राणी, तेरे को क्या दुख दर्द होया? तू न्यू कैसे पड़ी है? बोली, और इसते फालतू भी किमें बिघन हुआ। हाँ। बोला, मैं तेरे तक कद की न्यू कह के दी, तो 14 विद्या करया, तो मान्या नहीं। जे 14 विद्या पढ़्या हुआ नहीं, और छोटा हा बाजीगर तेरी अकल मार दे। वो छोटा हा बाजीगर है। प्रणाम महाराज जी, आजो, आजो गुरु जी, आजो। अरे तू आज तू। अरे मेरे तकलीफ है। अरे तकलीफ ने के तेरी बासी रूप रही है। अच्छा, न्यू बोला तो 14 विद्या कहे कदी पढ़्या, पढ़ के नहीं आया। जे 14 विद्या पढ़ रहा, दो छोटा बाजीगर तेरी अकल मार दी। बोले, भानुमती भड़काऊं। हाँ। बोले, तेरी छोटा बाजीगर राजा की जैत ले गया सारा दरबार में। और मासन पट्टी लेके क्यों नहीं पड़ू? चाचा, ज्ञान की बात है, गलत है। जब ओके। आगे भी सुनाऊं कि बंद करूं? सुन, ये बात बाहर जावेंगी। मैंने को अगली भी सुनाऊं कि बंद करूं, न्यू बता। सुन ले, भेज दूं के? मैंने को अगली भी सुनाऊं के? अगली भी। हाँ, जे कंधा सुनाऊं, जे जानू मैं। जे कंधा हो, भेजूं। भेज दिए मैंने, हाँ, कोई आंट नहीं। ठीक है। इसमें कोई मिले जोड़ी। और बात सुने। कहो। कथा की कथा जानू। कहो। सांग के सांग जानू। कहो। कहूँ? क्या? पूरी होली? ना। आंदे। पूरी कोनी होंदी। पूरी कड़ा होई दी। हलो, घर बैठे है, राजा भोज भानुमती रानी धोरे बैठे है। विद्या पढ़ने नहीं जाओगा वो। विद्या पढ़ने नहीं जाओगा। आन दे। आ तो 14 विद्या भरपूर कोनी। या। भानुमती रानी 14 विद्या भरपूर थी। राजा भोज 14 विद्या भरपूर नहीं था। ये बात सारे देश में जावेंगी। ये कुछ गलत कह रहे तो बता रहे हैं, इतिहास बता रहे हैं। कहूँ मैं, तुम मैं तो जड़तर बुंगल लग जानू। न्यू नहीं। राजी होगा। हाँ, नहीं। बस भी। मैं कोई माड़ी बात तो देख सुनांदा कोनी। ठीक है। ना माड़ी जानदा। ना। आपने जानदा हूँ। कहो, बस। यादगिरी की बात है। अच्छा, न्यू बोला, भानुमती, तेरी बात मान गया। ओले खड़ी आसन पाटी लेके उपड़ी, मैं 14 विद्या पढ़ का। ठीक है। बना अपना खाना वाना। भानुमती रानी स्याणी थी, बेरा था ये तो मूर्ख है, इसके पल्ले के बेरा पड़े ना पड़े। न्यू बोली, बात सुन ले, जावे तू 14 विद्या पढ़ के आवेगा नहीं, 6 महीने तेरा अर्था नहीं करूंगी। आने के बाद 6 महीने पाछा अर्था करूंगी। स्याणी बैयर थी, वे के बेरा के धोखा हो जे। और एक कोई खसम बन जे, तो भूल मत हो जे। बोली, ठीक है, यू तेरा मेरा वादा है, याद रखिए। नाई का गल्ला ले लिया, राजा भोज भी गया। नाई का उसकी सेवा बाड़ी करे, मुट्ठी चापी करे, 14 विद्या पढ़न भी गया। अर विद्वान उसकी सुनावे, वो सीखे। गल्ले तो नाई का पड़ गया 14 विद्या। और गल्ले राजा। गल्ले राजा भोज। नाई का बड़ी चंचल जात हुआ है, चतुर। बाबू। दिमाग की बात है। बंद करूंगे मेरा बोल। ए, कहो भी। पीछे ले ले। गाल ले आबू। कोई पा कोई नहीं। कोई बात नहीं। गाल ले। गाल लगवा। गोद में गाल। माला करवा लिया। माला। 14 विद्या भरपूर नायिका भी हो गया, राजा भोज भी हो गया। वापिस चल पड़े अपने शहर कानी। नायिका कहवै उसकी। भाई, तन्ने बुलाओ, मेरे बाप भी खड़ी है। किसकी? तन्ने। आहो, इसके भी रहे। कौन नहीं? अच्छा, बोल्या जी, कोई इलम देख्या हो, 14 विद्या पढ़ के आए हो। राजा भोज बोल्या, रे मेरे यार, हेलो। ठाकुर, घरां रोजे विद्या देखिए चाल ने। बोले, ना जी, मैंने तेरी इतनी सेवा करी, खातिरदारी करी, वो इलम तो दिखाओ। बोले, भाई, खोड़ चाहिए। नायिका तो पढ़ रहा 14 विद्या, तोता मार दिया। तोता मार के घेर दिया। राजा भोज तो अपनी खोड़ छोड़ के तोता आली में बड़ जे है। हाँ। और नायिका अपनी खोड़ छोड़ के राजा भोज आली में बड़ जे। अच्छा। बड़ जे है। ठीक। ओए भगवान के करने, ठाई उसती तलवार, और तोता तो जियां उड़ जे। अच्छा। ओहो। क्यों निजे नायिका तो जियां उसकी नेड़ काटे रे। नायिका तो राजा भोज बन के शहर कानी चल दे है। तोते मरवाने शुरू कर दिए। तोते आके मरवाने शुरू कर दिए। अच्छा। तोता न्यूने तो आवे है, तोते न्यूने तो डार आवे। बोले, "रे, किसे बाज रे भाई?" बोला, "भाई, राजा भोज इसा भाग आला था। अरे भाई, 14 विद्या पढ़ के इसा बहनचोद हो रहा, तोते मरवाने शुरू कर गए।" बोला, "चलो भाई, उसका बाग झाड़ांगे।" हाँ। बोला, "अरे, रहने दे।" बोला, "ना भाई, ये भाग आला का भाग नहीं छिपे करता।" बोला, "भाई, अपना में एक हो जो।" बोला, "भाई, म्हारा तो राजा तू ए है, जुकर कहेगा न्यू ए करा।" ये किस्मत उसकी, राजा था ये हो, तो तब भी राजा बना दिया। जाके बाग में बड़ गए, फंदेवान जाके बोला, "राजा, तोता बहुत आ रहा है।" बोला, "भाई, एक सोना का टका तोता कर ले, मारो।" जाके फंदेवाना ने फंदे ला दिए। बोला, "मरवा दिए राजा साहब तने, फिर गए सारे, सारे मारेगा जो। तोते इतना दम नहीं घोट सकता आदमी, कोई भी, कोई और जितना तोता दम घोट लेगा।" बोला, "दम घोट के बैठ सकता।" बोले, "एक काम करियो, जो शुरू में ठह के गिरे नहीं, गिणते रहियो। 100 था मैं हूँ, एक मैं हूँ, 101 हो गए। 101 अंदर एकदम डार लागी।" उसी फंदेवान ने देखे, "भाई, ये तो मरे पड़े बहनचोद।" 100 डाली, एक रह गया। अवे रह गया वो राजा, वो 100 तो तले रह पड़े। उसकी कांस में कटारी थी, 100 डंडर हुआ, कटारी ढह पड़ी, वह भी सच्चे थे। बोले, "भाई, 101 के 101 है।" वह तो वह डंडे कटारी 100 के 100 डारी लगे। बोले, "भाई, तू क्या ने भी पड़िया दम घोटे, तन्ने तो पहला काटूंगा और फिर गेरूंगा।" राजा भोज ने सोची, "भाई, तू ही छोड़ दे गुरु जी, 100 जा लिए, काटेगा पहला।" बात। बोले, "भाई, तुम कुकरे छोड़ दे भी।" बोले, "ये तोते गिणे दे कै थे, तेरे सारे पूरे कर दूंगा, मन्ने तो मारे ना।" बोले, "मन्ने के चाहिए भाई?" बोले, "मन्ने तो शहर में ले चल, ले लो कोई तोता, ले लो कोई तोता, तेरे सारे पूरे कर दूंगा।" उत जिंदा काट लिया, शहर में वो फिरने लगे, "ले लो कोई तोता, ले लो कोई तोता।" सेठ था और उसके एक सेठियाणी थी, बच्चे नहीं थे, एक मैना पाल रहे में। वह सेठियाणी बोली, "लाला जी, अपने यहाँ मैना कल्ली है, मैं तो वहाँ अपना दिल लग्या रहा है, तोता ले ले ने।" बोले, "हाँ भाई, तोता सुना भाई, के रेट है?" बोला, "भाई, यूं कह दिए तो तोता अपना रेट आपे सुनावेगा।" बोला, "भाई सेठ, यू तोता अपना रेट आपे सुनावेगा।" बोले, "हाँ?" बोले, "सुनाओ भाई तोते।" बोला, "भाई, 101 टका दे देगी।" बोला, भाई, बोला, रे सेठ जी, ज्यादा कोनी, तेरे पूरे करके जाऊंगा, न्यू ना लाइए तो। सेठानी बोली, जी तोता ए बोलण लाग रहा है, दे दे 101 टका। कर भी देगा यो। कर भी देगा। 101 टका दे दिया चाचा उस सेठ ने उस तोते तै। और 5-7 दिन पाछे जहाज भर लिया उती दूसरे देश में जाण का। बोल्या, भाई तोते, मैं जाऊं हूँ बाहर प्रदेश में, और भाई देखभाल तेरी है। बोल्या, लाला जी, कोई चिंता नहीं तने, बेचिंत होके जाए। लाला जी तो जहाज लेके बिक जे है, तोता बैना अर सेठानी घरां है। एक तमाशा आला आ गया, तमाशा देखण बिगी सेठानी, जूती खोईगी भीड़ भड़ाके में उसकी एक। वा पैगी एक बामण के लड़के ने। वो तो वा जूती लेके कहने बोला, ब्योंत था खरा बामण का। बोला, नहीं मरूंगा, शादी कराऊंगा, जूती आली गेल कराऊंगा। बामण बामणी तो कहे, के बेरा किसे राजा की लड़की की है, के बेरा किसे किसकी है यार, या बात कहण लग गए। बोला, नहीं जे मरूंगा। न्यू बोली, फिर छोरा मोरा। बोला, भाई, मरणा तो सै तने। फिर भाई, मैं मेरे बाणे बजा लूं बेटा, जे सूत है, जे देखूं। अर ना मर। बेत काढ़्या, जूती भेज दी उती। अर वा उस खेल लो। बस, चाचा बंद।